శ్రీ శ్యామలాదేవి మంత్రం. ఐం హ్రీం శ్రీం ఐం క్లీం సౌః. ఓం నమః భగవతి శ్రీమాతంగీశ్వరి సర్వజన మనోహారి సర్వముఖరంజని. క్లీం హ్రీం శ్రీం సర్వరాజవశంకరి సర్వస్త్రీ పురుషవశంకరి సర్వదుష్టమృగవశంకరి సర్వసత్వవశంకరి సర్వలోకవశంకరి सर्वं मे वशमानय स्वाहा. सौ क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं. ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः. ॐ नमो भगवति श्रीमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहारि सर्वमुखरञ्जनि. क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि सर्वं मे वशमानय स्वाहा. सौ क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं. ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः. ॐ नमो भगवति श्रीमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहारि सर्वमुखरञ्जनि. क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि सर्वं मे वशमानय स्वाहा. सौ क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं. ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः. ॐ नमो भगवति श्रीमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहारि सर्वमुखरञ्जनि. क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि सर्वं मे वशमानय स्वाहा. सौ क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं. ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः. ॐ नमो भगवति श्रीमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहारि सर्वमुखरञ्जनि. क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि सर्वं मे वशमानय स्वाहा. सौ क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं. सर्वमङ्गल. శ్రీ శ్యామలాదేవి మంత్రం. ఐం హ్రీం శ్రీం ఐం క్లీం సౌః. ఓం నమః భగవతి శ్రీమాతంగీశ్వరి సర్వజనమనోహారి సర్వముఖరంజని. క్లీం హ్రీం శ్రీం సర్వరాజవశంకరి सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि सर्वं मे वशमानय स्वाहा. सौ क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं. ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः. ॐ नमो भगवति श्रीमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहारि सर्वमुखरञ्जनि. क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि सर्वं मे वशमानय स्वाहा. सौ क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं. ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः. ॐ नमो भगवति श्रीमातङ्गीश्वरि सर्वजनमनोहारि सर्वमुखरञ्जनि. क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करि सर्वस्त्रीपुरुषवशङ्करि सर्वदुष्टमृगवशङ्करि सर्वसत्त्ववशङ्करि सर्वलोकवशङ्करि सर्वं मे वशमानय स्वाहा. सौ क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं.
ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवति श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी सर्वं मे वशमानय स्वाहा। सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवति श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी सर्वं मे वशमानय स्वाहा। सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं। सर्वमंगल। श्री श्यामला देवी मंत्रम। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमः भगवती श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी सर्वं मे वशमानय स्वाहा। सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी सर्वं मे वशमानय स्वाहा। सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी सर्वं मे वशमानय स्वाहा। सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी सर्वं मे वशमानय स्वाहा। सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं। ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः। ॐ नमो भगवती श्रीमातङ्गीश्वरी सर्वजनमनोहारी सर्वमुखरञ्जनी क्लीं ह्रीं श्रीं सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वदुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्ववशङ्करी सर्वलोकवशङ्करी सर्वं मे वशमानय स्वाहा। सौः क्लीं ऐं श्रीं ह्रीं ऐं। सर्वमंगल।